जे आध्यात्मिक आनंद है, जे हमरे कर my सरना कर आनंद के केवल मन, शरीर और आत्मा से ही अनुभव करके तोहरे मन पाए सकला। उकर सरना झंडा कर नीचे आए के ही, सरना में आए के ही हमरे मन वो आनंद के पाए सकले। जे आनंद के पावे के लगी नहीं तोहरे मन my सरना कर जे साड़ी के रूप में, वस्त्र के रूप में उकर रूप के धारण करके जे हमरे मन धर्म कर मतलब ये है धारण करना, उकर में रम जाना और उके मानना ही धर्म है। हमरे मन प्रकृति वो शाश्वत जो प्रकृति कर जो शाश्वत स्वरूप है, वास्तव में हमरे कर जे हमरे मन स्वभाव है, प्रकृति कर स्वभाव, मानव कर स्वभाव, स्वभाव ही धर्म है। वह स्वभाव के हमरे मन आत्मसात करे के लगिन, वो धर्म के धारण करे के लगिन और हमरे मन धारण करके ही प्रयास हमरे मन करत ही। बहुत कोई के मोय देखो ना, मोय कोशिश करो ना, लेकिन आंख भी बंद करी ला, मोय आंख के भी बंद करो ना, लेकिन मोर नजर के सामने में शैतान खड़ा हो जाएला। मुके तो प्रार्थना करे के लिए मन नहीं करे के ला, सरना मोय जाओ ना पानी ढाले कर मन नहीं करेला, मुके सचमुच में मुके जायक मन नहीं करेला। बहुत ऐसा भाई और बहन मन है जे उकर जे तड़प है, उकर जे तकलीफ है, जे जिज्ञासा है, वो जिज्ञासा के मोए खत्म करे के चाहत हूं। वो जिज्ञासा के तोहरे मन यही से दूर हो सकेला, क्या मोए उ चीज के बहुत अंतर मन से प्रार्थना में मोए के पाए हूं। और जब मोए जब बीमार रहूं, तोहरे मन देखला कि मोए कैंसर से जब मैं पीड़ित रहूं और तोहरे मन पूरा दुनिया में मोर ले प्रार्थना हो लग, हजारों लाखों भाई और बहन मन आज पीड़ित है, परेशान है और वैसन परिवार में भी जीवन में शांति देवे के लगे। मोय जब मैं सरना से प्रार्थना कर लो, मोय जीवन में एक ही बात के मांग लो, मोके जब होश आलक, मोय my से एक ही बात कह लो कि हे my, अगर मोय जीवन में मोर यदि काम कुछ बईच है, हे मोय सरना my, मोके मोर मृत्यु दिखे लागलक, डॉक्टर मोके कहलक कि 1 घंटा से ज्यादा ही जिंदा नहीं रही, मोके इतना डर हो गलक, मोर पत्नी है, मोर बच्चा है, मोर इतना इतना अनुयायी मन है, अब का हुई? दुनिया मोके अंधार दिखे लागलक और मोर डर मोर जीवन में मोय कांदे के लागलो, आंसू गिरे के लागलक और आंसू गिरते हुए मोर रास्ता में जहां की 80 किलोमीटर मोके पहुंचे के रहे, 80 किलोमीटर डॉक्टर कर पहुंचे के दूरी में मोय सोचे के लगलो कि 1 घंटा के अंदर में मोके पहुंचाए पारवाए कि नहीं पारवाए और मोर जीवन अंत हो जाई। मोय प्रार्थना करे के लगलो, कांदे के लगलो, आंसू बहाए के लगलो, मोर आंसू टट टट चुवे लगलक। मोय से इतने ही कहलो, हे धर्मेश्वर ना my, यदि मोय गलती अगर हुई, मोर जीवन कर यात्रा अगर इतने दूर है, मोर जीवन कर यात्रा यदि इतने लिखल है, मोके स्वीकार है धर्मेश्वर ना my, यदि मोर यात्रा बढ़ सकेला तो है सब कुछ ही, तोहे आयो, तोहे आबा, तोहे सुख, तोहे दुख, तोहे जीवन देवे के वाला, तोहे संसार में सब कुछ तोहे देवे के वाला, मोर जीवन अब शायद तोर हाथ में सब कुछ है। हे मोर आयो आबा भाई बहन मन, सचमुच में मैं प्रार्थना करते हुए कहे कि बचपन से मैं प्रार्थना करत रहूं और जब जब मैं प्रार्थना करत रहूं और वो प्रार्थना सरना my सुनत रहे। अगर कोई व्यक्ति कांदाते, दुखी हुआ थे, सच्चा मन से मैं प्रार्थना करत रहूं और वो प्रार्थना सुनाए हुवत रहे, परमात्मा की शक्ति ऊपर ऊपर आवत रहे, दुख तकलीफ आदमी के दूर हो जात रहे, मोके शायद विश्वास रहे। कि आइज मोर प्रार्थना से सरना माए सुनी। लेकिन मैं ओकर से इतने बात कहलो कि हे सरना माए, मोर जीवन तोर हाथ में है। यदि मोर यात्रा हिया तक है तो हिया खत्म कर, और नहीं अगर मोर जीवन में अगर आगे बढ़ाए कर जगह है तो जीवन के आगे बढ़ाए दे। जब तक मैं जीवन मोर रही, जब तक मैं जीवित रहबू, एक एक व्यक्ति कर आनंद, एक एक व्यक्ति कर जीवन में तोर संदेश के, तोर प्यार के, तोर दुलार के, तोर करुणा के, तोर वो चमत्कारिक शक्ति के मोय जन जन तक मैं पहुंचाबू। एहे मोर मुंह से अंतरात्मा से पुकार हुए लगलग और आंसू बहाते बहाते मोए हॉस्पिटल पहुंच गेलो। और हॉस्पिटल पहुंच के कैसन इलाज होलक, मोय बेहोश हो गेलो। 4 दिन बाद मुके होश आलक और 4 दिन बाद मोय अपन आदमी मन के पालो और ओकर बाद से मुके हॉस्पिटल लेगल गेलक, बड़ा हॉस्पिटल में, और बहुत बड़ा बड़ा मोर साथे चमत्कार होलक। तोहरे मन कर भक्ति और विश्वास, तोहरे मन कर प्रार्थना, हर एक व्यक्ति कर प्रार्थना के my Sarna सुनलक और आज मोके तोहरे मन कर सेवा, my Sarna कर संदेश के फैला के लगिन, बताए के लगिन, तोहरे मन कर बीच में मोके आज खड़ा कर लग। मोर आयो बाबा भाई बहन मन सिले मोए एक एक बेटा बेटी मोए के कहो ना, और एक एक भाई और बहन मन के मोए कहो ना, एक एक माए बाप के मोए कहो ना, आज इस मंच से, इस सरना पूजा स्थल से तोहरे मन कठिन से कठिन डगर में केवल और केवल हर घड़ी, हर क्षण, हर दुख में, हर सुख में मैं सरना के जब तक तोहरे मन मन में जगह नी देबा, शरीर और आत्मा में जगह नी देबा, तब तक तोहरे मन कर अनुभव के नी पावे के बाबा, क्योंकि मैं सरना कर जी प्यार।